अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में के भलीकार माना फराशा नजर विझंदासीं सभ खां पहिरियां हेडलाइन ते। सदर ट्रंप के ईरान मथां हमला बंद करण लाइ अमरीकी सेनेट में अॼु करारदाद पेश कई वेंदी। करारदाद मुखालिफ़ जो अॻवान चक शोमर पेश कंदो। अमरीकी सेनेटर चक शोमर जो चवणु आहे त ट्रंप इंतज़ामिया हर कलाक बाद ईरान जंग करण जो जवाज़ बदिलाए रहियो आहे। कॾहिं चवनि था त रिजीम चेंज पिया कयूं त वरी कॾहिं चवे थो त पंहिंजे दिफ़ा लाइ जंग पिया कयूं। जेकॾहिं बार बार जंग जो जवाज़ बदिलिजे त पक ॼाणो का हिकमत अमली आहे ई न। दुबई में अमरीकी काउंसिल खाने मथां ड्रोन हमलो इमारत के बाहि वकोड़े वई। दुबई हुकूमत जो चवणु आहे त वाक़े में को बि जानी नुक़सान नाहे थियो। सूरतहाल मुकम्मल तौर कंट्रोल हेठि आहे। इसराइल जा लबनान जे 16 शहरनि ते हमला, 10 माण्हू शहीद, केतिरा ई ज़ख़्मी। अरब मीडिया मूजिबि इसराइल बालबेक में हिक रिहायशी इमारत खे निशानो बणायो ऐं केतिरनि ई माण्हुनि जे मलबे हेठां दबजण जो ख़दशो। इसराइल लबनान जे हज़मिया इलाइक़े में हिक होटल ते बमबारी कई। होटल ते बिना कंहिं वार्निंग जे हमलो कयो वियो। अरब मीडिया मूजिबि लबनान ते इसराइली हमलनि में 50 खां वधीक माण्हू मारिजी विया ऐं 350 ज़ख़्मी भी थिया आहिनि। सिंध जे वॾे वज़ीर तरफ़ां ईरानी कॉन्सुलेट जो दौरो। ईरानी सुप्रीम लीडर आयतुल्ला ख़ामनाई ऐं संदसि साथियुनि जी शहादत ते ताज़ियत जो इज़हार। वॾे वज़ीर चयो आहे त ईरानी सुप्रीम लीडर आयतुल्ला ख़ामनाई ऐं संदसि साथियुनि जी शहादत ते दिली ॾुख पहुतो आहे। सिंध हुकूमत ऐं अवाम ईरानी अवाम सां गॾु बीठल आहे। सिंध जे वॾे वज़ीर ऐं सूबाई वज़ीर नासिर हुसैन शाह ईरानी कॉन्सुलेट में फ़ातिहा ख़्वानी कई ऐं शहीदनि जे ख़ानदाननि लाइ सब्र जी दुआ पिणु कई। अमेरिका इसराइल ईरान जंग सबब एशिया जूं स्टॉक एक्सचेंज मार्केटूं टे ॾींहं बि ॿाड़ाई जो शिकार। कारोबार जी शुरूआत में 100 इंडेक्स में 2000 खां वधीक पॉइंट्स जी घटिताई। कोरियन स्टॉक एक्सचेंज में 6 ऐं जापान जी मंडियुनि में 3% घटिताई रिकॉर्ड।